करेला पेड़ पौधा से प्यार, ओके मिलेला धरती पे जिए के बेशुमार। और सबके हमार ब्लॉग में स्वागत बा जी। हमार छत के हरियाली श्री माई के गीत गाली, और ये उठते सबसे पहला का पेड़ पौधा उड़ी त सूर्य नारायण के प्रणाम। हमार घर के तो रूल बाजी, ऊ के भोरिए चाय मिले चाहे ना मिले, पेड़ पौधा के पानी डालेला बहुत जरूरी बा। ता हमार दादी बहुत खिसिया जाली, ठीको बाड़े हो ई के जौना दिन बा में गर्मी आवे वाला बा न हो, पौधा अगर ना रही ऊ का पूरा शरीर झुलस जाए। हवा पानी ठंडा कहाँ से मिली, अच्छा स्वास्थ्य भी तो चाहिए जिंदगी के खातिर। दादी जब भोरिए भोरिए घूमे जाली ना तो हर रोज एगो पौधा उठावेली, ने कहीं कहीं से उखाड़ के लिए आवेली जी। के घर में से नहीं खे, रास्ता में अगर कहीं रहल तब। पौधा के त इतना ताकत मिले ना मिले, पानी के थोड़ा सा आश्रय मिले के चाहे। हरियाली का जीवन भर हानि सुखहाली रही। से राउर सब हमरा के जरूर बताएं कि पेड़ पौधा से कितना करेंली प्यार। ये लगावे ली एगो घर द्वार में लगावे ली तो बहुत अच्छा बा। खेता आजे से शुरुआत कर ली जा, जीवन चाहे आगे आवे वाला भविष्य दोनों आपके आशीर्वादे दही। से हमार वीडियो आप सबके कैसन लगल जरूर बताई। सब्सक्राइब कमेंट करेला भूल नहीं खे जाई। सभी आपन मन में ख्याल में पौधा खातिर प्यार लाई दिल से।